जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं निर्मला कौशिक अपन यूट्यूब चैनल में आप मन के स्वागत करत हूँ, प्रणाम करत हूँ। तो कैसे हो आप मन? मैं आशा करत हूँ कि आप मन सब स्वस्थ हो, मस्त हो संगवारी हो। मैं भी स्वस्थ हूँ, मस्त हूँ। तो मैं हा आज जात हूँ गाँव। देखा, मैं तैयार हो चुके हूँ। अब मैं कहाँ जात हूँ, ओला आप मन ला बाद में बताहूँ। तो वीडियो ला पूरा देखिहा, स्किप मत करिहा, आप मन ला पता चल जाही कि मैं कहाँ जात हूँ अचानक तेला। तो चला, अब मैं जात हूँ, मैं आप मन ला रास्ता में भी मिल सकत हूँ या पहुँच के आप मन ला बताहूँ। बाय। मैं जात हूँ। तो देखा संगवारी हो, मैं स्कार्फ बांध चुके हूँ। बहुत गर्मी आ गई है, बहुत धूप करत था। तब मैं जात हूँ, आप मन ला रास्ता में मिलहूँ या फिर पहुँच के मिलहूँ। मैं तैयार हो चुके हूँ, ठीक है, बाय। तो देखा संगवारी हो, ए हरे मोर गांव जांजगीर के रास्ता। मैं जात हूँ, कहाँ जात हूँ, का करे जात हूँ, अउ अचानक काबर जात हूँ, अउ मैं नवरात्रि में काबर जात हूँ, ये सब आप मन ला पता चल जाही। तो देखा, मैं जात कहाँ हूँ, कैसे जात हूँ, अचानक काबर जाए पड़ गया, ओकर सब के वजह आप मन ला अगर वीडियो पूरा देखिहा, स्किप नहीं करिहा ना, तो आप मन ला पता चल जाही सब चीज़ ह। तो देखत रहा मोर वीडियो ला, मैं कहाँ जात हूँ, काबर जात हूँ, का तो कुछ ज़्यादा ही जल्दी जात हूँ, निकल के मैं एकदम, मतलब कुछ ज़्यादा ही जल्दी जात हूँ, हमन अचानक जाए बर पड़ गए। जाए बर पड़े, हमन खुद अपन मर्जी से गए, तो काम आ गए कर लिए। तो बहुत जल्दी जल्दी जात हन, नहीं तो जाए के वजह हमर भाई हरे, मोर भाई के वजह से हमर जाए पड़त हे। तो का चीज बर जात हन हम इतना जल्दी जल्दी, ओला आप मन ला पता चल जाही कि बहुत धूप करत हे, अब गर्मी बहुत आ गई है, स्कार्फ बांध के निकलना चाहिए। देखा संगवारी हो, मैं आ चुके हूँ बैंक, और बैंक में बहुत ज़्यादा भीड़ लगे है, आप मन ला दिखात हूँ एक बार। बहुत लंबा लाइन लगे है बैंक में, बहुत ज़्यादा लंबा लाइन लगे है संगवारी हो। देखा, पूरा यहाँ से लेकर पूरा जहाँ तक वो पेड़ दिखत हे ना, वहाँ तक पूरा लाइन लगे, करीब 200-250 आदमी होही। और हमन आ गे हन दुकान, देखा हम कहाँ, कौन दुकान आए हन, मदन लाल अग्रवाल दुकान के नाम, जांजगीर आए हन। बता देथों आप मन ला कि हमन आए हन कपड़ा लेहे बर। त कैसे कपड़ा लेथन, का कपड़ा लेथन और का का शॉपिंग करबोन, आप सब ला दिखाहा। त देखत रहो, ये दुकान ला, बहुत मस्त दुकान है, बहुत अच्छा से कपड़ा मिलथे। मैं तो यहीं से लेथा। एकर बगल अगल म साड़ी बिकथे ए मेरा। अभी मेरे भाई के लिए शुरू कपड़ा लेना है, तो भाई के लिए हमन ऊपर जाना पड़ही। लड़का मन के लिए कपड़ा ले, तब हमन ऊपर जात हन, आप मन ला दिखात हन, हमन का का कपड़ा लेहन, आप सब कोई ला मैं बताहूँ। अगर आप कमेंट करके कहिहा तब बताहूँ, नहीं करिहा कमेंट तो मैं अपन कपड़ा नहीं बताहूँ। फिलहाल देख लो, हमन आ गे हन कपड़ा लेहे बर। दे लड़की वाला ह मस्त दिखत हे, दे परी वाला कपड़ा पहने ते लड़की ह। अब मोला भी देख लो, और देखा दे, मैं ब्लॉग बनात हूँ, आप मन ला दिखात हूँ। तो दे आ चुके हन भाई के लिए कपड़ा लिए बर, मस्त मस्त कपड़ा बेचात रहिसे। मोला बहुत ज़्यादा लेहे के मन रहिस कि मैं सब ले लूँ करके, बहुत सुंदर सुंदर। आप मन फिर एक बार मोला देख लो, अच्छा से मैं आप मन ला दिखा देथों, उस टाइम नहीं दिखा रहे हैं, स्कार्फ बांध के आ रहे हैं पूरा अति धूप की वजह से। अब मैं कहाँ आ गया वो मोला देख लो, मैं आ गया अब शॉपिंग की दुकान। शॉपिंग करे बर आए हूँ संगवारी हो। अब बहुत सारा इहाँ शॉपिंग करे हूँ, कपड़ा भी लिए हूँ, और एती ओती बहुत सारा कुछ कुछ खाए भी हन, ओकर मैं शूट नहीं कर पाए हूँ। बस यहाँ आके थोड़ा सा बस शूट करत हूँ, मैं कुछ लेहे आए हूँ ओकर लिए। आप मन ला थोड़ा सा दिखा देता हूँ कि मैं कौन सा दुकान, मतलब दुकान के नाम नहीं पता, लेकिन दुकान आए देखा आप मन। संगवारी हो, आप मन ला तो पता चल गिस होही कि मैं कहाँ गए रहे हूँ तेला। अउ अभी मैं यहाँ आ गए हूँ, जहाँ गए रहे वहाँ ले आप मन ला पता चल गिस होही। मोर आके हाथ मुँह कान भी धो चुके हैं और खाना भी खा चुके हैं, बहुत टाइम हो गए है। तो वीडियो ला अतके दूरिहा तक रखते हैं। वीडियो पसंद आइस होही तेला लाइक कर दू, सब्सक्राइब कर दू, अपन स्टेटस में शेयर कर दू। अउ कैसे लगिस तेला कमेंट करके बताहू, कैसे लगिस मोर वीडियो ह तेला। तो संगवारी हो, वीडियो मैं यहीं तक बस रखा, तो ज़्यादा टाइम तक नहीं बना सका हूँ और मतलब स्टोरेज नहीं मोर मोबाइल में। शॉर्ट वीडियो बनाथा, बट रोज वीडियो बनाहा, रोज डालिहा। अच्छा से मया दुलार दहा मोला। तो शॉपिंग तो कर चुके हैं, लेकिन का का शॉपिंग करे मोला अभी नहीं बताहूँ। आप मन कमेंट करू बतावा करके तब बताहूँ, नहीं कहिए कोई कमेंट नहीं करिहा तो मैं नहीं बताऊँ कि मैं का का सामान लिए हूँ। वैसे तो मैं बहुत सारा सामान लिए हूँ, करीब 3-4 घंटा लग गए हमन ला शॉपिंग करत। तो ठीक है, आप मन कमेंट करिहा तब बता दहा, नहीं करिहा तो नहीं बताऊँ। फिर मिलबोन अगले दिन नया वीडियो के साथ। तब तक ले जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। सब संगवारी मन अपन अपन ध्यान रख दहा, अउ सब्सक्राइब करे बर अउ लाइक करे बर झन भुलाहू। बाय।